तोहनी मन सबके, तोहनी मन कैसे ना हमने सबके अच्छा ही तोहनी मन के स्वागत है हमनी के चैनल में। तो एखान दोपहर कर पता नहीं 12:30 बजे थे हुई। तो एखान सामने हमर ब्लॉग शुरू करो थे। मामा छोटा है वो आ गेला बाबू आ गया, बाबू आ गया, बाबू गया। अरे मन के आ गेला चैनल में। नहीं मैं ये मोबाइल में ठुक गेला। तो देखी लाइक दोपहर में तो आलो दिन भर काका शूट करल जाएला। तो ये हमने का दुकान है के छोटे सा, हमने एखान बाबू खाना खा ले, खाना खा ले, खा दिया कातियन भात है, हां भात सब्जी, भात और सब्जी। अरे बाबा ले भात और सब्जी खा लो कह के कहा थे ना बाबू। हां मजा आलक, मजा आलक, पेट भरलक, पेट भरलक। दिखाओ पेट, दिखाओ पेट, दिखाओ पेट खा दिया। अरे बाप रे। तो बाबू दोपहर का खाना खाए के चल अलग, मैं बाहर बैठो एक्चुअली मैं दुकान में आहूँ तो मैं एखनो भी नहीं खाहो। बिहान कर खाना मैं बहुत लेट से खाए के दुकान आए रहो, तो एखन खाए कर प्लानिंग ना के बाद में खाबू। एलियाना के देख के आवेला का करो तो चल तो बाबू दीदी के देखे गया थे नहीं बाबू हमें। हाँ। दीदी के देख के दीदी खाना खाते कि नहीं खाते। दीदी को नहीं खाना खाता है। Rocky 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 कहाँ है रॉकी? रॉकी हमने घरे जाती मैं दुकान से खन घर आओ तो। हेलो का भात खा तो का ला जाएगा। उम्मीद भी खाते इखा लग बिल्कुल भाई है से का भात सब्जी खा लो कहा थे। एक तो झापड़ लगा ए बाबू तोर जूता के लेके आओ। जल्दी खड़ाओ कहा थे। आओ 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 जल्दी आओ आओ आस्ते आस्ते आस्ते। अरे देखा ये जूता के राइट क्या हो गया? ये जूता के राइट क्या? जूता राइट क्या? राइट क्या? चल धर के चल नहीं चल। तो मैं एखनो भी खाना नहीं खाऊँ, मैं बाद में खाबू, भूख भी नहीं लगी है। हमने का गार्डन देखा, फूल बगीचा, फूल बगीचा, फूल बगीचा दिखे थे। यहाँ बहुत सारा फूल लगल है। इखाली एखन गिजरते रही ना बाबू। अरे बाप रे, अरे बाप रे। बापू की को है वो। हमने एखन एलियाना 15 अगस्त कर लगे एक ठो देशभक्ति गाना सीखे से गाना के तोहनी के गाय के सुने। तोहनी मन कमेंट बॉक्स में कमेंट करके बताबा एलियाना कैसन गालक। चल एलियाना रेडी, जोर से गाबे। हाँ हाँ दुई लाइन सीखी सोचने के का। ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू, ए वतन मेरे वतन, ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू, ए वतन मेरे वतन। Thank you, thank you. तो एलियाना बढ़िया से गाना गाय दिला कर। यहाँ रोकी के देखा, रोकी के देखा, रोकी रोकी इके ने केतनो भी खाना देबे, केतनो भी खाना देबे ई बर्तन उर्तन का का मन के चावेला। रॉकी रॉकी ए ए ए मां चाबुत रही। अरे ए ए ए इमन कर उतने है के, इमन कर उतने है के, लड़ाई नहीं करा एलियाना बाबू बाबू। बाबू हो गया, हो गया, हो गया। आम पत्ता जोड़ा जोड़ा खेला। आम पत्ता जोड़ा जोड़ी, राजा का रानी, रानी का राजा, रानी का। ए रोकी, ए गुलाब गाछ के देखले तो चाइब देला। यहाँ गुलाब गाछ लगला है, देखो तो दे ई के चाइब देला कुकुर शैतान। रोकी खाना खाए के भी ये बाद में देलो, देले ने खाना खाए के भी इतना बदमाशी करेला। इसन गुलाब गाछ के रोपे के लगल। देखा यहाँ ने काटिंग करला है, कलम काट के यहाँ गोबर लगला है, गोबर लगाई के मुइन के ऐसन कह रहे ताकि जल्दी बूढ़ा नहीं हुई, यहाँ से गाजा हुई पानी सूखी कह के, बूढ़ा नहीं नी सूखी कह के। यहाँ भी है दे, यहाँ गाजा भी आए जहे दिसो थे कि नहीं धोने के दे। देखा गाजा दिसो थे होई। हाँ इके रोकी यहाँ चाइब दे रहे था। इसन में कैसन हुई। ये बहुत सारा प्लांट करला है, पता नहीं ये सब का का फूल जे हमको पता भी नखे, लेकिन इके नहीं मोर नैहर से आइन के मोर मामन कर घर से आइन के रोप रहो। यहाँ गोटे ये कोकरो चुंदी के है ना लाल वाला, इके भी मोर एगो सांग मन कर घर से आइन रहो। इके गेंदा फूल कर गाछ के पता नहीं हुई नहीं हुई, माँ काटिंग करके दे ही रहे। आरी फूल बगीचा है कि यहाँ बहुत किस्म का फूल है, कड़ी पत्ते है, बहुत सारा फूल कर गाछ है। इसे ना है कुछ। गुलाब कर गाछ में ना है। फूल तोरे अच्छा बात ना लगे लिए ना फूल ना तोर। ओसन नाटन रुक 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 रुक, नहीं तो गाछ खराब हो जाई। यहाँ भी बहुत सारा गुलाब गाछ लगा है। दादी गुस्सा हो जाई। और दादी मारी मोके। फूल गाछ खराब करबल तो मारी। यहाँ सब फूल गाछ मना है, बहुत सारा फूल गाछ है, पता नहीं का नाम है के अनारस मैं नाम मन नहीं जानो ना। मत उठाओ, चलो बाहर, चलो चलो बाहर। ऊपरे देखो था, ऊपरे छत में भी फूल है, नहीं दिसी होए अच्छा से जूम करल से दिख। झूला खेलबा बोले मने, छोड़ छोड़ छोड़, ए गिर गेलक नीचे दे झूला। इके टाइट से बांधे लगे तो इधर रुको बाबू, इके बांधे दे। ए मां मोर झूला के बांधे थे, मोर ना लगे छुआ मन करके मैं बांधे नहीं सकती री बांध टाइट हो गया है ये लेनी। ओ झूला बांधल नहीं जाई, हमनी का सुपारी बगान इको नहीं, हमनी का दुकान है के। तो ऐसे कुछ नज़ारा है हमनी का घर का बाहरे, कुछ इंटरेस्टिंग है देखा देखा हमनी के घर कर भी बाहरे नहीं ऐसे फॉरेस्ट है, एक फॉरेस्ट सामने जो दिसो तो गाछ में तो लगल है, पीछे तने साल कर बगाना है, साल फॉरेस्ट। ये रास्ता है के रास्ता में आदमी मन आते जाते हुए इसने फका है। एखन हमनी के तने बारिश होते हुए पूरा से पानी आवत है। और यहाँ बाबू बाबू हिना हिना, हाँ बारिश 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 जाओ ना और किसी दिन आओ ना, लिटिल जोनी को खेलना है बारिश बारिश जाओ ना। बारिश होते हुए। एखन दोपहर का कितना टाइम होते लेना? 2:30 बजे थे, 2:30 बजे पूरा से बारिश। टिप टिप बरसा पानी ऐसा कुछ सीन है एखन हमनी करी बटे बारिश। तो आज कर लगे इतना ही और लंबा नहीं करबो वीडियो के, आज कर लगे छोटका सा वीडियो। तो मन के अच्छा लगला खोले प्लीज़ मोर चैनल में लाइक शेयर कमेंट करबा, बतावा कैसन लागल तोहनी के। और कल नया ब्लॉग कर संगे फिर से मिलो। Tata bye bye.